एमन तोला देखे बर आए हे बेटी, जा तोर डउका अउ तोर ससुर के पाँव पर ले। हाँ। पाँव परत हँव गा ससुर। खुश रह बेटी, खुश रह। पाँव परत हँव डउका। खुश रह डउकी, खुश रह, खुश रह। कहाँ जाथस बेटी, एहू मन के पाँव नइ पर रहिते? कइसे बाबू, तोला मोर चिंता फिकर हवय कि नहीं गा? तोर का चिंता फिकर करिहँव रे? बने खात पियत हच अउ पड़वा कस घूमत हच, तेकर मैं का चिंता करिहँव बे? बाबू, तैं निमगा जोजवा हच गा, एती मोर जवानी ह ठाड़ सुखा जात हे, अउ तैं ह मोर बर बिहाव के बारे म घलो नइ सोचत हच। एको कनिक तो चिंता फिकर करते। हत रे साले जोजवा, असने मोर मती छरियाथे। नानचक पर्रू असन दिखत हच, अउ शादी करबे बे? चल भाग एसो ले, बड़ा शादी करइया आए हच अभी। एतेक जर डंगडंग ले बाढ़ गे हँव, अपन हाथ गोड़ म तको खड़ा हो गे हँव, तभो ले तैं मोला नान अकन पर्रू कहिके टारत हवच। तोला ए साल मोर बरात जाना हे कि नइ जाना हे, तेन ल बता। साले नहीं तो बइहा गे हस का रे? मैं ह नइ जाहूँ त समधी भेंट कोन करही रे? तो चल त मोर संग म, लड़की देखे जाना हे। खेप खेप ले दांत ल झिन देखा। बह रे साले, अभी भोक्सिंगे भोक्सिंग परत हे ना, त तोर चरर चरर कड़ाई ह सटक जात हे। बाप जगह कइसे गोठियाना हे, तेकर तमीज घला ल भुला गे हस बे, हैं? मैं एती तेती गोठ ल कुछ नइ जानव। तैं ह मोर बिहाव ए साल करबे के नइ करस, तेन ल बता। करिहँव रे साले तोर बिहाव ला, अब बिना बिहाव करवाए तो मानस नहीं तैं ह। त ले चल ना बाबू, जल्दी चल। त रुक ना रे, खा पी ले लेता तो जाबो। तहूँ ह न गा, अजीब बात करथस, का खाना पीना? चल होटल म नाश्ता कर लेबो। चल जल्दी तैयार हो त चली। सियान सामरथ आदमी यार, अउ काय तैयार होए लगही मोला, मैं त अइसने चल रहा हूँ। हवो, ए छेदरी के दाई, सुनत हच ओ, आ तो एती। अरे कहाँ मर गे हच रे, चिटपोट नइ करत हच, आ तो एती, तोर टूरा बर लइका देखे जाबो। काय हो गे, काय तनियावत हच? एती भात ला पसात रहेंव अउ चाँय चाँय करत हवच। अरे अब बताबे कुछु के मुंह म छेदा नइ हे। मुंह म तो छेदा हावय वो, लेकिन मैं तोर गोठ ल सुन के चौंआ गे हंव। अरे काय कहत रहेस तेला जल्दी बता। तोर असन निठल्ला नइ हंव, अभी कई ठा काम बुता हे मोर तेहा। अरे तोर टूरा ह लड़की देखे जाय बर कहत हे, बिहाव करहूं कहत हे। अरे टूरा, बिहाव करिहूं कहत हच, दूध के दांत अभी झरे नइ हे, अउ डौकी के शौक करत हच। हहो नो, करिहूं तेहा, खाए के बाद भूख नइ लगय, पिए के बाद प्यास नइ लगय, अउ रात के कतका ठंडा लगथे तेला तुमन काय जानिहा। मैं ह बिहाव करिहूं त करिहूं, बस बात खतम। रोगहा नइ तो, भात खाए के बाद कहाँ ले भूख लगही रे, पानी पिए के बाद कभू कोनो ल प्यास लगथे? नानचक नइ अच, हमन ला सिखोत हच। मैं कुछ नइ जानंव, मोर शादी करा त करा, नहीं त सुक्खा डबरा म कूद दूहूं मैं। ए गड़ौना ह सटिया गे हे गा, एकर बिहाव कर दे रोगहा के। बिना बिहाव करे नइ मानय ए ह। जा कोनो कति खोज ढूंढ के टूरा के बिहाव कर दे रे भाई। अब जाए चले लगही रे भाई, कइसे करबो? मितान मन के गांव जहां जाथंव, ओकर गांव म ना सुग्घर सुग्घर टूरी हे, एको झन ला देखा देही मितान ह त। चल रे टूरा, गाड़ी ल निकाल, तब तक मैं धोती बंगाली पहिन के आत हंव। अरे धीरे धीरे चला गाड़ी ला, निच्चट लक्कर हो गे हे तोला त, एक्सीडेंट हो जाही। तहूं ह गा निच्चट डरपोकना हच, अब बइला गाड़ी थोड़ी ने त ढुकरुस ढुकरुस जाबो, गाड़ी हे रे भाई, थोर थार तो कुदाबेच करबो। तहूं ह साले ला बातेच ला नइ मानस, जब करथस तब अपन मनेच के करथस। अरे ले न गा भइगे, दिन भर खिसियाते रहिथस। ले रे भाई, धीरे धीरे चला, हाँ, अब खुश? हाँ, अइसने धीरे धीरे चला रे भाई, भले तेल ह जादा लग जाए, जल्दी पहुंच के कोनो बखर थोड़ी खनबो। अरे ले न गा भइगे, अब धीरे धीरे चलात हंव रे भाई, अब अउ काय बुड़ुर बुड़ुर कराइए। अरे बेटा, मैं बड़र बड़र नइ करत हंव रे, धीरे धीरे जाबे ना, त तेल ह भले जादा लग जथे, लेकिन एक्सीडेंट होए के खतरा ह कम हो जथे। ले न गा भइगे ददा, चुप गा अब गा, मैं कान धर लेंव गा, आज के बाद ना मैं बिल्कुल धीरे धीरे गाड़ी चलाहूं। हाँ, अइसनेच गाड़ी चलाए कर, एकदम धीरे धीरे, ढुकरुस ढुकरुस। मोर मती छरिया गे साले ला, आज के बाद मैं गाड़ी चलाबेच नइ करंव, साइकिल म आहूं जाहूं साले ला। आजकल के लइका मन रे तुमन बाते ल नइ मानस सियान सामरथ आदमी के। साले ला सुग्घर नसीहत देत रहिबे तेन ला खिसियात हे अइसे समझथे। दीच घर हरे न गा, गिया बाबू मन के। हव, हव बेटा, उहीच घर हरे, रोक रे, रोक, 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 रोक। कोनो हवव गा घर म? हवव गा, हवव, आव, आव, आव। या मितान ताय जी, सतनाम मितान, सतनाम, सतनाम जी, सतनाम, सतनाम। अब्बड़ दिन म आए हव मितान, ले बइठव भाई, बइठव। हव मितान, हव। अबे छेदरी, ए तोर फूल बाबू ए, पाँव पर ले। पाँव परत हंव बाबू। खुश रह बेटा, खुश रह रे, खुश रह। भारी जाड़ बाढ़ गेस रे बेटा, अकेल्ला म कोनो कति भेंटते त मैं चिन्हतेंव नहीं। हव न मितान, नानचक म देखे रहा त कहाँ ले चिन्हा? नानचक म देखे रहिबे त नइ चिन्हावय गा, अउ फेर मैं देखे रहेंव तेन समय नंगरा किंदरत रही टूरा ह, अब एतेक जाड़ बाढ़ गे रे भाई। ले बइठ बेटा छेदरी, तहूं बइठ रे कूलर के हवा म, ओतेक दुरिहा ले आए हवा थके मांदे। त तुंहर ओती खेती किसानी होगे मितान? होगे हे जी हमर खेती किसानी ह। काहे ना हमन बोर वाला अन, त पहिली ले कर डरथन। हव न का, बोरे वाला मन तो मजा मारत हे रे भाई, बाकी ऊपर वाला के तो भरोसेच नइ हे, कभू कस के पानी पीट देथे, त कभू सुक्खा कर देथे। त अउ बतावा मितान, का हाल चाल? अब का दुख ला बतावंव मितान, ए टूरा छेदरी बर ना लड़की देखे बर आए हन रे भाई। तुंहर गांव म बने सुघर सही टूरी होही त देखाता कहिके। तहू मन जी गए दिन म आए हा, ए दिन ह शादी करे के थोड़ी ने। सुघर सुघर टूरी मन छटानी म राजा रहिथे। तैं जेन कहत हस ते तो बिल्कुल सही मितान, लेकिन ए टूरा छेदरी ही नहीं मानत हे। अभीच्चे बिहाव करा मोर कहत हे। अरे बेटा, इस साल बिहाव करबे के 4 महीना रुक जाबे? नहीं गा, 4 महीना मैं नहीं रुकंव, इही साल शादी करिहंव। कोनो होही तोर नजर म त बता। देखत हच मितान, अइसने जिद हे साले टूरा के, बिहाव करिहंव कहत हे गा। ले ना त ठीक हे मितान, हवय गा लइका हवय रहे बा, सुघर सुघर लइका हे। अउ ओकर बाबू ह कहे ओ रहिस हे, एको झन सगा आही त बताबे कहिके। ओकरे घर लेगिहंव एला, खपही त खपीच जही। हाँ ले चल, चला ना त गा चली, देख लेथन लइका ला पहिली। डामर, अरे बेटा डामर। काय होगे गा, हैं? काय कलाल कलाल करत रहिथस? बढ़िया घर म टीवी देखत रहेंव तेन ला। चुप बे साले, मारिहंव त कंजरा पाक जही। तोर फूल बाबू मन आए हे, वह तोर भैया हे, चल पाँव परी कर। पाँव परत हंव गा भैया। खुश रह भाई, खुश रह। पाँव परत हंव गा बाबू। खुश रह बेटा, खुश रह रे, खुश रह। कइसे नइ बाढ़त हस रे बेटा, नानचक के नानचक हस। अब कइसे करंव गा, नइ बाढ़े हंव त बठवा के बठवा रहिगेंव साले ला। अरे डामर। काय गा? ए तोर भैया बर टूरी देखे जाथन हमन, तैं घर ला देखबे। महूं जातेंव गा। तैं उहां का करबे बे? तोर का काम हे ओ जगह? जान दे ना मितान, उहू देख लिही अपन होइया भौजी ला। ले चल रे बेटा, चल, चल। ले चल आ भैया, मोर संगे संग चल। तोरो टूरा मुड़ पेलवा हे तइसे लागथे मितान। बड़ जिद्दा हे गा, महूं परेशान हंव ए टूरा के देखे, महूं एकर बर बिहाव करिहंव रे भाई, एको साल के गए ले। ले चल, चल, देख ले ली लइका पहिली। आवव ना मितान, काबर रुक गे जी? आवव, आवव, इही घर हरे। आवत हन मितान, आवत हन। लेवव, बइठव मितान, मैं सगा मन ला बलात हंव। सरपंच, ए सरपंच। कोन हव जी? मैं मटरू हरंव गा, तोर बेटी बर सगा लाने हंव। ये मटरू भाई तैं हस रे, ले बइठ, बइठ, बइठ। अउ बता मटरू, कइसे आनो हस भाई? ए ह मोर मितान हरे गा, ए ह अपन बेटा बर लड़की खोजत हे। तहूं ओ दिन कहे रहे हस, अपन बेटी के शादी करहूं कहिके, त ओला देखाय बर लाने हंव। ले बने करे हस। ले ना त तहूं बइठ सरपंच, बातचीत ला आगे बढ़ाबो भाई। त छेदरी बेटा, ए दे जा तोर ससुर के पांव पर ले। फूल बाबू, अभी तो टूरी ला देखेच नइ हन गा, अउ तहूं ससुर कहि देथस, रिश्ता उस्ता खपेच नइ हे अभी। जा ना गा भैया, पांव पर ले तभे तो अपन टूरी ल दिही हे, नहीं तो घमंडा हे अइसे कही। पांव परत हंव गा ससुर। खुश रही दमांद, खुश रही, खुश रही। ले त गा, मोर भैया के ससुर, अपन बेटी ल बला। बलात हंव बेटा, बलात हंव। अरे बेटी जोटलो। काय बाबू, का हो गे? काही नहीं होय वो, सगा देखइया आए हे तोला, आ तो थोकन। काय गा बाबू? एमन तोला देखे बर आए हे बेटी, जा तोर डउका अउ तोर ससुर के पांव पर ले। हाँ। पांव परत हंव गा ससुर। खुश रही बेटी, खुश रही। पांव परत हंव डउका। खुश रही डउकी, खुश रही, खुश रही। कहाँ जाथस बेटी, एहू मन के पांव नहीं पर रहिते? ले भइगे सरपंच साहेब, हमन तो गाँवेच के हन रे भाई। फेर लइका लोग देखे ल आबे त लजा शरमा जाथे। मितान, लइका हमन ला पसंद हे रे भाई, आगे कोती बात ला बढ़ावा। हमर मितान ला तो तुंहर बेटी पसंद आगे, तहू मन पूछ लेवा तुंहर लड़की ला भाई, तेकर ले फेर बात ला आगे बढ़ाबो। हाँ बेटी, ए टूरा तोला पसंद हेवय, बिहाव करबे एला? हाँ बाबू, पसंद हे मोला, कर लूहूँ। हमू मन ला पसंद हेवय जी। अब अच्छा से मुहूर्त देख के शादी के डेट ला फिक्स कर लेबो। लेवा ना त सरपंच साहेब, काय होही, मैं तो गाँवेच म रहिथंव रे भाई, तुमन ला जेन दिन जाय बर रही ना तेन दिन मोला बताहा। हाँ हाँ, बिल्कुल बताबो रे भाई। अब इंकर काम होगे, अब हमरो तो काम हेवय, इंकर घर दुवार ला देखे ल जाबो, छितका कुरिया जउन होही तउन ला। टूरा छेदरी बर तो डउकी मिल गे, अब सीधा करना सगाई म मिलबो। तब तक तुमन वीडियो लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब कर दे रहा।